चली जोई हम इसके। अरे ई कौन मिसे वाला फैक्ट्री खोलले बाड़ू हो? हाँ तो ये भैया लोग के तैयार बा इनकरा फैक्ट्री में जाए खातिर। आय सुनता नीनू की कितना ही बेचैन बाड़ी आ कोह तारी की आ जाई हम मिस के चल जाई हम मिस के। तो एकरो से बढ़िया कोनो काम होला का ये भाई लोग? चल के मजा उठई लगे काम बा। आफर बड़ी बरियार बा ये भैया लोग, कौनो रोक छोक नहीं खे। जितना लोग के जाए के बा चले के, काहे से ई भौजी माना ना करी है, ई तो खुद बोलावा तारी। हेतना बढ़िया मिसे वाला नौकरी है धरती पर कहीं बा? हैं? चल के ऊ ना भौजी के मिस देवे के बा कि जले ठीक ना हो जास नु तले छोड़ ही के नहीं खे। हम का बताइए भैया, हमार दिल बड़ी मुलायम हो, हे भौजी के दर्द हमारा से देखल नहीं खे जा। अरे जब से कहले बाड़ी नु कि आ जो है 20 के चल जो है मिस के, हमारा दिल में बड़ी दर्द होता। यही से हम नु कल ही जाके टिकट करा ले हुई। माने भौजी कबले अकेले मिसत रही तनी हम चल जाएम तो सहायता क देम नु। और ये केहू भाई लोग के चले के बानू तो जल्दी से टिकट करा ले, ना तो बाद में सीट फुल हो जाई। अरे हम अकेले कबले मिसत रहे, यही से भैया लोग आपो लोग चली कि जल्दी जल्दी मिसा जाई। माने दोसर कुछ ना, धान गेहूं धइल बा उहे मिसे के बा। कुछ उल्टा सीधा मत सोचिए भैया, ई खाली अपन रहर आ मसूरी कुल धइल बा उहे मिसवावे खातिर बोलावतानी। हम जानत रहनी हाँ कि रउआ लोग का सोचतानी, तो ना ये भैया वैसन बात नहीं खे। चल के मसूरी आ सरसों गेहूं धइल बा उहे कुल मिसे के बा।